मंत्र जाने, न साधु मंत्र जाने। देखो, आत्मा के पुकार ल परमात्मा सुनथे, तोला मंत्र जंत्र के जरूरत नहीं है। अरे भगवान में भेंट तो कर दे। मीराबाई, मीराबाई नाचे गा राणा के ओकर पत्नी, राजरानी। कइसे? अउ बचपन ले ओला संस्कार दे रिहिस ओकर माता। मीराबाई नानचन रिहिस कथे, हल्ला मत करना बेटा, ए, काबर ओकर घेंच ल अइंठ देत हस? ए, काय? काबर उजट्टी करथो यार? चुपे नहीं रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। मीराबाई छोटे रिहिस रही ना, तब उंकर गांव बरात पहुंचिस कथे, बरात पहुंचिस तब महल ले देखिन, अउ महल ले देखिन तब ये काय माँ? मीराबाई पूछत हे ओकर माता ल, अउ पूछिस त कथे, बराती हे बेटी, दुल्हिन ला ले बर आए हे, इही दूल्हा हे कथे, हव, है नी? त ओकर माँ ल हठ करे लग गे, माँ, हमरो बिहाव होही, अइसे कहा लइका ठाकुर मीराबाई। हव, त मोर दूल्हा कोन हे, है नी? त भगवान कृष्ण के पालना डोलत हे, भगवान कृष्ण बांसुरी बजात बइठे मूर्ति, तेला कहे लग गे, लइका ठाकुर, लइका भगवान, अई वो मोर दूल्हा कोन हे? बेटी, उमर होही बर बिहाव तहन तोरो दूल्हा हे। अभी हमर दूल्हा कोन हे तेला बता। है नी, ओकर माता कथे, इही हरे तोर दूल्हा कहिस। भगवान कृष्ण ल बता दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। ओ दिन ले मन मंदिर में बसा हे मीराबाई। भले ओकर शादी राणा सन होगे, लेकिन है नी, असली स्वामी कोन ल मानिस ओहा? है नी, कृष्ण। अब जे जगह भजन होय ना, ते जगह मीराबाई नाचे गा, साधु मन करा। घुसिया गे राणा, ये बड़े घर के रानी रे, अउ साधु मन कर नाचथे। एक काम करो, एला डेमो करान दे देव रे। जहर ला दे दे, मरही तहन दूसरा रानी लानबो कि। दू झन चपरासी नेम दिन, ओ जहर डार दिन ओमन घर। घर जात हो? हाँ, ले जाओ सुतहू। हाँ, कइसे करबे अब, कमाए धमाए हे बिचारी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। अब आदत भी नहीं रहा कई झन के, है नी, ज्यादा रात तक जागे। हाँ, 12 भी बजने वाला है। प्रेम से बोल, पूरा करबो तब बंद करबो भाई, अधूरा नहीं छोड़ों मैं कथा ल कोई जगह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हाँ। अउ जाहू तहू मन चल दे हो कथा। खुसुर मुसुर होत ते मन। आई, उही बने बना दारी जही जही अउ सुतही कही। अब त हिचका लागत हे, तहू मन चल दे हो कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। मीराबाई नाचे, साधु मन ल कहे लग गे। है नी, एकर मन कर नाचथे रे, चपरासी मन कथे जहर डार के दे दे। विष दे दिस गा, ओकर दूध में, एक गिलास दूध ते में जहर ल डार दिस। अउ मीराबाई दी, ओ पीही मर जाही भैया कहात हे। वो ज्यादा पावर वाला जहर हे। मीराबाई तो, है नी, प्रवृत्ति रहा है, है नी, कोई भी चीज ला, हाँ, भगवान में भोग लगाए तब पिए, कन्हैया ल भोग लगा दिस, कन्हैया ले भोग लगा, अइसे कहिके मढ़ा दिस। वो जहर डार रहा ते अमृत के बरोबर होगे, अउ उठाइस गिलास अउ पीस गा, भगवान ल पहिली भोग लगा दिस हो, जहर के प्रभाव खतम होगे, एक गिलास दूध ल पीस अउ सूत गे, वो चपरासी मन कथे नी बाँचे। वो तो एकदम पावर वाला हे भैया, वो जीभ में लगही अउ मर जही कहा। एक गिलास दूध ल पी के सूत गे, कहे लग गे चपरासी मन राजा ल बता दी, ओ नी बाँचे महाराज, मरिच गिस होही, जा फेंक देना कहा। अब भड़ंग ले कपाट ल खोलिस गा, मीराबाई कक्ष के, मीराबाई उठ गे, तमीज नहीं है, जबरदस्ती आ। या, ये कइसे जी गे भैया? पीस धुन नी पीस रे, कथे पीस हे। ओ तोर जहर के डेट ह खतम हो गे रिहिस हे भैया कहा। है नी? हाँ, एक्सपायर हो गे रिहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। मर गे रे, कथे कहाँ गा वो तो जियत हे। एक काम करो, बघवा ल 2 दिन ले भोजन मत दो, अउ पिंजरा ल ओकरे कर खोल दू, बघवा खा दिही, मर जाही। 2 दिन ले भोजन नी दिन बघवा ला, ओ बघवा म व्याकुल हे भोजन बर। अउ पिंजरा ल ओकरे दरवाजा म खोल दिस, बघवा दौड़िस गा, मीराबाई खड़े होगे, आव, आव नरसिंह नाथ, है नी? हाँ, ते आय त आय दर्शन दे, अच्छा करे, दुर्गा दाई ल काबर नी लाने किहिस गा, दुर्गा दाई के नाव लिहिस बघवा खाही वो, है? वो खिड़की डहर ले पल्ला कूद दिस, आइसक्रीम खा के फरार हो गे। है नी? बघवा खा दिस होही कहिके देखी, मीराबाई जागत हे, जियत हे। वो तो नीच मरिस गा, बघवा भाग गे। एक काम करो रे, अच्छा जहर वाला सांप लानो अउ ढील देव, चाबही त मरिच जाही। सांप ला ढील दिन ओकर बेड में, वो सांप ह छाती में चघ गे। इति देखना, वो सांप निकले हे, अंतेल तंतेल देखथस, है नी? त गा, सांप निकले हे, ए दे। अइसे करा सांप, अउ सांप खड़े होइस नी, हर हर महादेव। अच्छा करे नागराज आगे दर्शन दे, लेकिन शिव जी गला ल काबर आगे? साथ में वहू ले आते, शंकर जी के नाव लिही सांप चाबही वो, सरसर ले उतर गे, सांप भी भोरा म खुसर गे। हइ नी? वो तपनी तपिन ते मन मर गे, फेर मीराबाई के नाम अमर हो गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। कोई भी चीज खात हो, कोई चीज लेत हो, त ओला अर्पण करना भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। वो चीज पवित्र होथे कथे। लुगरा लेत हो त कम से कम एक ठन धागा ल चढ़ा दे। वो लुगरा नइ पहिरे गा भगवान हा। ए दे दाई तोर कृपा से। आरती म गात रथन। कइसे? तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता। कथन नी? एक ठन अउ गाथे, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता। नइ आय। लालच में पूजा करबे तोर बबा के नइ लागत हे, आ जाय। कइसे? अउ लक्ष्मी के पूजा करबे तो ठेका ले गे, एके झन के पूजा करबे ते। कइसे? अब भाई सुदामा के चरित्र ल देखो, सुदामा एक ठन सीधा ल घलोक पति अउ पत्नी बांटिन अन्न के दाना ल, अउ बांटिन तेल खाइन नहीं। सुदामा विष्णु ल भोग लगा दिस, अउ सुशीला हा लक्ष्मी जी ल भोग लगा दिस। ओकरे सेती तीन लोक के संपदा ल दे बर भगवान तैयार हो गे। जइसे द्वारकापुरी बने रहिसे, तइसने सुदामा के महल बना दिस भगवान। ये भागवत कथा, सब कथा बने ते काय हमर जीवन में सीख बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। सुदामा सही कोनो गरीब होइन, ना आगे चल के होय। वो ततका जगह वो धोती सिले रहय, ते अउ सिले के जगह च नइ रहय जी। सुदामा अतका जगह वो धोती सिले रहय, ते अउ सिले के जगह नइ रहय, अतका गरीब। कइसे? आजकल चिरहल पहिरथन कोनो? नानचन लइका नइ पहिरे, एक कनी फट जाही, ये फट गे, हम नइ पहिरन कहे। चिरा जाही तेला, भले जवनहा मन चिरहल दुकान ले लानथे आजकल। पहिली हमन हा एक कनी चिरा जाय, तेल टप्पा लगा के पहिरा, हे नी? अब के लइका मन वो चिरहल दुकान ले लेके पहिरथे। ये हम माड़ी माड़ी कर चिरा जाय रथे। देवारी के दिन पूछेंव गा छोकरा मन ला, तोर दादा नइ ले रे, तोर बर ले हे गा, कते हर ई हरे, त ये कइसे चिरा गे? नहीं गा, फैशन हे कथे। वो माड़ी दिखत हे, अइसे रेंगबे तो माड़ी बुलक जथे वो जींस में। वो फैशन हे वो गा। पहिली हमन चिराय तेला टप्पा लगा के, हे नी, अउ पहिरन, आजकल के मन चिरहल लेके पहिरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हाँ? एक ठन कपड़ा निकले दादा, अतकी धूर ले। अतकी अतकी धूर ले, वो बड़वा बड़वा, वो जूता पहिर रही यहाँ करा, अउ वो पैंट पहिर रही यहाँ करा, वो बीच खाली, ओकरे बर कपड़ा नइ पूरत हे ओकर बर। ये का डिजाइन हे कथों? 60 60 कथे, 60 60। ये दतकी धूर ले। वो दुकान में जाबे तो तोरे पुरतन दिही गा कपड़ा ला, लेकिन वो टेलर ला कथे 60 60 सिलबे इचकल। अइसे टांगबे नहीं तो बंडी वंडी सरी दिखत हे। वो 60 60 हे वो गा। आजकल हमन अपने मर्यादा ल हमी मन खतम करत हन, ये दुख के बात हे। त भाई मर्यादा नाम हे नी? हव। नारी, नारी मन घलोक मर्यादा ल बना के रखो माता मन। हव, पहिली माता मन इहाँ ले ब्लाउज पहिरे, ब्लाउज पोलखा वो, यहाँ दिहाँ ले। अब के मन जतका छोटे हो जाय दा। एको कनी टेलर बढ़ा दिही त ओला कथे, "अइसे नइ काटिस हे, अइसे।" अब वो तो काटे बर टेलर बने हे, त जतका कबे ततका काट दिही। मर्यादा का कर दिही, हमरे बिगड़ही का? कइसे? पहिली लुगरा पहिरे ते घम घम ले एड़ी नइ दिखे। आजकल लुगरा पहिरथे नेट लुगरा, नेट, अइसे देखबे त वहा, हे नी, कुरुद ह दिख जाही। नेट लुगरा। का लुगरा नानहूं कथे, नेट नानबे कथे। हव। तरिया म जाली खेलथे तेल ग्रेनेड कथे, ग्रेनेड। हाँ, ओमे कोतरी फंसे, नेट लुगरा म छोकरी फंसे। ये सब दुख, दुकाल के बात मैं बता देती। तो दुख के कारण सीता माता मर्यादा में रही, तेकर तो हरण हो गे। त आजकल ते ह झंगझंगहा ल पहिरबे त इहाँ दोकहा रावण के कमी नहीं है, मैं बता देती। ये तो सब दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। मर्यादा ल बना के रखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। आजकल सब गलत चीज ला अनुसरण करत हन हमन। कइसे? पहिली, हाँ, भजन चले, गाना गाए तहू पति बर, है नी? पति बर गाए, पति बर गाए ते भगवान के नाम से जुड़े रहा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता। पति ल देवता मान दिस ना। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली गाना हे। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले, तो गंगा जमुना के मिलन। अब अब के गाना ला, ते बोले सकस, न सुने सकस। त गा, उसने चलत हे आजकल। भगा के ले जा उड़ा, ये गाना ये हे। तमाशा उही ल देख के तो भागत हे, अउ का हे, तमाशा हो। एक ठन अउ गाना चलत हे अभी हमर छत्तीसगढ़ी में, फूलमती तोल कइसे लागत हे, अउ ठंडा में जाड़ लागत दोकहा। साल पहिरे हे, स्वेटर ओढ़े हे, ततका ओला जनरल नॉलेज नहीं हे गा। त अउ पूछथे ओला, फूलमती तोल कइसे जाड़ लागत हे बिचारी ला। एक ठन अउ गाना चलत हे अभी, घड़ी के कांटा हा टिक टिक। हव, तोर ददा जनम नहीं सुने हस, कइसे बात हे तेला। बड़ा विचित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली भजन गाय, गाना गाय ते राम बर गाय, अब गाना गाथे ते ह काम बर होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान ऊपर समर्पण हो, ये जीवन ला भगवान ऊपर सौंप दे, तहान हर चीज के जिम्मेदारी वो ले बर तैयार हे जी। त गा, हे नी? जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन हे तेरे, सब ला हाथ ऊपर करना हे। अरे भगवान ऊपर जीवन ला सौंप दे। हाँ, कतको बड़ बीमारी हो, कतको बड़ दुख हो, ओकर सबके हरण भगवान करही। हाँ, तोर सामने में खड़े रही ना। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन हे तेरे। गाव ना वो, सब ला गाना हे। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले। हो, मुरलिया वाले। हो, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले। हम कठपुतली है तेरे हाथों के। हम कठपुतली है तेरे हाथ के। हम कठपुतली है तेरे हाथों के। हम कठपुतली है तेरे हाथ के। चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। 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 ओ मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन हे तेरे हवाले, मुरलिया वाले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय। जीवन के डोर, बागडोर भगवान के हाथ में होना चाहिए, तब जीवन शुद्धि नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी, राम जी दोनों शयन करे हे। हाँ, आराम करत हे, नाश्ता नइ बने हे दादा अयोध्या में। चौथा दिन के बात हे, लइका फेर पुकारे लग गे गा भोजन के समय में जाके, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। जइसे पुकारे लगिस हे, सीता जी कथे, चल, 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 मिस कॉल आगे कहाथे। हाँ? मिस कॉल आगे, चल किहिस गा। राम सरकार कथे, चिल्ला डरिस वो, कथे, हव, ले चल, कुरहो दे रथे दई, जुड़ा जही किहिन। अउ रेंगिन गा, त राम अउ लक्ष्मण, अउ सीता जी आत रहय, ओती ले आथे कोन, लखन लाल अउ उर्मिला, वो दोनों झन आथे। अउ पाँव परिन राम सरकार ल, प्रणाम बड़े भइया, कथे, खुश रह, प्रणाम दीदी, कथे, खुशी रह। कहाँ जात हो वो, 2 दिन होगे? सीता मैया कथे, पिकनिक जात हन, अउ कहाँ जात? पिकनिक जात हो? कथे, हव। पिकनिक जात हो? हव। त रांधे गढ़े के नी लागे? कइसे? वो तो चुरे चुराए वाला यार। उहाँ जाबे अउ खाबे। अउ त जाबे त चल। हमन ला नी लेगो। जाबे त चल ना। वो तो नंगत अकन रांधे रथे कहा। वो लइका के पेट नी भरे, ओती संख्या बाढ़त हे। चार झन होगे ददा, राम, लक्ष्मण, सीता, उर्मिला। ये लइका आँखी मूंदे हे, मेरे राम आइए, भगवान आइए। वो चारों झन आके बइठ गे गा। भात ल देखिस त उर्मिला कथे, "अई, सही म नंगत अकन हे दीदी," कहा। अउ सीता मैया कथे, "हमन तो 2 दिन होगे, ओड़ा देह नहीं थे।" अई नी? ए बट ले आँखी ल उघार के देखथे, चार झन गा, लइका गनत हे, 1, 2, 3, 4 कहा। हे भगवान, ये तो पेट नी भरे अउ चार चार झन आ गे। ये मन कोन जी? अइसे किहिस नी, राम सरकार कथे, ये मन मोर भाई बहू ए, भाई ए किहिस गा। गुस्सिया गे लइका। अपन आथे त आथे, अपन भाई बहू मन ला लाने। का करे? पतरी सिलिस अउ जठइस, अउ जठइस अउ एका कनी दिस गा। लखन लाल अतकी चकन दिस। लखन लाल कथे, इही पिकनिक ए भइया कहाथे। एक कनी दे हते, अउ दे के दिस गा, गुस्सा गे लइका हा, ओकर तो पेट नी भरे, अउ इहाँ उपरहा हे, अउ दे किहिस नी, सब्बो ल कुढ़ोल डार, तिही खा डार, कोन बलाय हे तोला किहिस गा? वो राम ला बलाय हे ददा, लखन ला थोरे बलाय हे, मेरे राम आ के, सीट ले होगे गा, कोनो ल भोजन देथा अउ सबो ल खा डारती। तोल कोन बलाहे कबे खाबे? नर्वस होगे लखन लाल। राम सरकार, ले भइया, जतका देबे ततकी दे कि। वो अतका कन दे रहिस ते में अउ हेर दिस आधा ल। लखन लाल कथे, फोकट के हे बबा, घाटा होगे कहे। अब ओतकीच भोजन ला नइ पा सकिस जी लखन लाल। हाँ, ओतकीच ला अगल चिगल होगे। राम सरकार कथे, ले न लखन, ते तो मांगत रहे। खास नहीं, कोन जनी भइया, कइसे नइ खवात हे ते। लटपट खाइस, हाथ वाथ धोइस, अउ जात जात उर्मिला कहे लग, उर्मिला ल कहाथे, काली नाश्ता मत बनाबे, लांघन आहूं अउ जमाहूं कहाथे। हे नी? अउ उर्मिला कथे, मैं तो उसनेच कहात रहेंव, दई इंचे खाबो बने लागे ते। देख, अब चार झन सुनता बांध डारिन ना, लखन लाल लक्ष्मण, हे नी? राम जी, सीता, उर्मिला। लइका चार चार झन ला दे, पेट भरही गा, नी भरही। फेर 2 बजे गरवा ल ओलइस, लइका मन ला, हाँ, लइका फेर कहे लगे साधु मन ला, ये बाबा, ये बाबा, कथे, काय रे? ले न गा आरती करो, कथे, 2 बजे आरती होगा पागल, शाम के होगा आरती। ले न कर देव जी, भूख लागथे, कथे, पेट ह खना जा रथे, अजरहा। 2.5-2.5 किलो के ल खाथस अउ। चलो दहा, का करे? हे नी, चाहा महल पी कठलइस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। एती चारों झन सुनता हे, उर्मिला सीता दोनों कहाथे, काली नाश्ता मत बनाबे बहिनी, ऊंचे वो तो चिल्लाथे, 12 बजथे अउ। उहां जाबो ना, दम मरबो न कहा। ये लइका के पेट नी भरे, तेल का जाने। ये मन, हाँ, चौथा दिन भात धर के पहुंचिस लइका, फेर पुकारिस ओ मंत्र, आवाहन करत हे। सब ल गाना हे, तुंहरो घर में भगवान भोजन प्राप्त करे। कइसे? सबरी घर में अइसे नहीं भगवान। तब आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोर घर राम जरूर आही। आही, मोर घर राम जरूर आही। आही, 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 मोर घर राम जरूर आही। मोर घर राम जरूर आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। भगवान आना पड़ गे भगवान ला, हमन भगवान ला खोजे ल जात हन आजकल। पहिली भगत मन ला देखो, भगवान हा भगत ला खोजत आय, आजकल हमन भगवान ला खोजे ल जात हन। चल तो रे किशनपुरी कते का निकले हे शंकर जी, तेल देखना हे कहे। अभी जगह नहीं मिले भीड़ के मारे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। पहिली बताएंव का, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। अरे कते जगह दर्शन दे दिही, एकर कोई ठिकाना नहीं। हे नी, मन में चंगा त कठौती म गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। अरे भगवान कते कर नहीं हे, वो तो सब जगह निवास हे, लेकिन हमर धारणा ल बदले के जरूरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हे नी? न काबा में, न काशी में, हे नी? न मैं मंदिर में नहीं हूँ, न मस्जिद में नहीं। हाँ, मोको कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। भगवान अंतरात्मा में निवास हे सब, तब तो एला मन मंदिर कथन। मैं नहीं कहत हूँ तीर्थ स्थान मत जाव कहिके, कोई दर्शन करे ल मत जाव, जाव, लेकिन तोर मन में श्रद्धा रहे त जा, उहाँ भजिया खाए झन जा। कई झन दूसर बा, उहाँ गेरेन बनी बा, वो तो रंग रंग के कपड़ा या, बेग लाने हो, ऊंचे लाने हो किशनपुरी। या, ते बेग ले ल गे रहे, धुन भगवान देखे ल गे रहे। ये लइका मंत्र पढ़त हे, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। अब पुकारिस त तो ये चारों झन निकलत रहे गा। उर्मिला ल कथे, "उर्मिला, चल, चल, चल।" वो चिल्लात हे दई कथे, "अब चल दीदी।" निकले लग गे माँ। चारों झन राम, लक्ष्मण, सीता, उर्मिला, चार झन एती ल जात हे, चार झन ओती ल आत रहा। अउ चारों झन अमरई भरत, शत्रुघ्न, श्रुतकीर्ति अउ मांडवी, ओमन ओती ल आत हे, एती राम, लक्ष्मण, सीता, उर्मिला जात हे। अउ भरत पाँव परिस गा, राम सरकार ला प्रणाम बड़े भइया, कथे खुश रह। कहाँ जात हो गा? 2-3 दिन हो गे। लखन लाल कथे पिकनिक जात हन, अउ कहाँ जात हन? पिकनिक जात हो, त रांधे गढ़े नी लागे, कइसे? वो तो चुरे चुराए वाला हे भइया। जा उखा, तहूँ मन ला नी लेगो, जाबे ते चल ना। चार झन रहते, आठ झन हो गे, चारों बहिनी अउ चारों भइया। ये लइका आँखी मूंदे हे, मेरे राम आइए, भगवान आई, पट ले देखिस ते आठ झन गा। लइका के जी खिसिया गे, भगवान, ये मन तो होटल बंधा डारत हे इहाँ। हमर बर बाँचे नहीं हे, एती संख्या बढ़थे। ये मन कोन ए जी? राम सरकार कथे, यहू मन मोर भई बहू ए। घुसिया गे लइका ह। अउ के झन तोर भई हे? भई गे, अतकी झन, अउ नहीं हे कि। त यहू मन ल दे लागी। कथे, तोर मन कहे गा भगवान। का करे, लइका बइठारिस, अउ पतरी बांटिस गा आठ झन बर, अउ अपन करके नौ झन। 2.5 किलो भात, आठ-आठ झन आहे, फेर अपन काला जादा पुरही गा, एक-एक कांवरा दे दिस। है नी? एक-एक कांवरा दिस, अउ एक-एक ठन आलू ल मढ़ा दिस, एकरे संग चुचर-चुचरी खाव किहिस। सबो झन बर थोरे ना नहीं, बिचारा अपन बर ना नहीं। एक-एक कांवरा भात, अउ एक-एक ठन आलू, एकरे संग चुचर-चुचरी खाव, अउ नहीं हे कि दिस गा। भरत ह कथे शत्रुघ्न ह, हाव, ई पिकनिक हे भइया कहात। कोनो ल खाय ल बलाबे, अतकी भात अउ एक ठन आलू दे देबे त वो नी गोठियाही वो। शत्रुघ्न कथे, ई पिकनिक हे भइया। लखन लाल कथे, हाँ, झन का अलकरहा हे। सब्बो ल कुढ़ो देथे, तोला कोन बलाय हे? कथे, मैं काली धोखा खाय हंव भइया, वो जतकी दे हे ततकी ल खा, अउ जादा करबे नहीं तो दे हे तेमे के ल अउ हेर दिही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, ओला वो देखे, ओला वो देखे, भगवान कथे, अरे रोज थलकुलिया भर साग थोरे मिलही यार, अरे जइसे तइसे जमा न भई किहिस। का करे, वो भात ल खाय, वो एक ठन आलू चुचरे फेर मढ़ाय। वो एके घांव खा दिही तेती भात ल थोरे लड़े रही वो। कइसे? सब भात खवा गे, फेर आलू नी सिरात हे, फेर चुचरे, फेर मढ़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। भले एक कनी दी, लेकिन जम्मो माता अउ भगवान मन सब तृप्त हो गे गा। अरे रात दिन हमन वहाँ 56 भोग खाथन बहिनी, लेकिन एके कांवरा दिस ते अब्बड़ मिठाई से। काबर? ओमे प्रेम हे ना, तब ओमे प्रेम के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। खाइन पीन अउ उठिन, अउ उठिन अउ सुनता बांधत शत्रुघ्न। भरत मन कथे, काली नाश्ता मत बनाहू, इहिंचे जमाबोन कथे। लखन लाल कथे, हमन तो 2 दिन हो गे नाश्ता च नहीं खान। वो तो इहिंचे खा पेट भर जथे, अउ काला नाश्ता खा। देख, आठों झन सुनता हो गे। आज ये लइका के जी खिसिया गे गा। वो आठ-आठ झन ल बांटे, अतकी म अतकी बांचिस होही गा। अउ खाइस अउ गिस, आज आरती नी करन कहूं ते बताहूं कहाथे। अउ पहुंची, ये बाबा, ये बाबा कथे, काय रे? रात दिन आथस, बेवकूफ चिल्लाथस, काय? ले न गा आरती कर, 2 बजे आरती हो गा पागल, तुमन पगला हो किहिस ओ। नहीं, रात दिन 4 बजे उठ के ठिनिन ठिनिन घंटी बजाथो, भोग लगाथो, काला भोग लगाथो? हमर भात ला खाथे। कोन मन? ई मंदिर में हे ते मन कि दिस गा। साधु मन सब सकला गे। कोन खाथे रे? कथे मंदिर में ते मन। रात दिन उठ के 4 बजे ठिनिन ठिनिन घंटी बजाथो, काला भोग लगाथो? हमर भात ला खाथे, अउ आरती करो कबे त आरती नी करो। साधु मन कथे, कोन खाथे? कथे, भगवान। गुस्सिया गे साधु मन गा, एकरे हाथ के भगवान भात खाही जी? हमन 4 बजे उठ के नहाथन, चोवा चंदन लगाथन, वेद पाठन करथन, आरती पूजा करथन, आज ले लइची दाना चढ़ाथन, तेला नी खाय। वो चांटी चक जथे, फेर भगवान ह नी खाय। अब ये ना तो ये मुखारी करत देखा, धुन ये नहाथे, धुन नी नहा। अतका दिन हो गे, एला नहात नी देखन, न मुखारी करत नी देखन। एकरे हाथ के भगवान खाही या? अइसे कहाथे। चुप, पागल गतर के। तब भगत ला दुनिया पागल समझथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हाँ। चल, पागल, तोरे हाथ के भगवान भात खाही? धुतकार दिन गा, लइका रोवत रोवत आथे। खाथे। सब भात ला खा देथे, आरती करो कबे त तुमन आरती नी करो कहिके रोवत जात रहय गा। बड़े महात्मा बइठे रहा, माला जाप करत ते बलइस, आ बेटा, आ। काय? हमर भात ला खाथे, अउ आरती करो कबे त सांझ के करबो कथे। कोन ह खाथे जी? अइसे किहिस नी, वो मंदिर में हे ते मा, अइसे किहिस गा। त भूख लागत हे, कथे हव, ले चाहा वाहा, हम नी पियन, ढलढला चाहा ला किहिस। रात दिन चाहा ल पी थोरे रही, आज दिमाग खराब हे बिचारा के। है नी? नी पिया, कथे हव, तभी भात नहीं हे बेटा। ले तोस ओस ला बोर बुरी खा। हाँ, उसने होही जम जाही भई किहिस। हाँ, अउ शांत करइस ओकर आत्मा ल गा, अउ थिर होइस तब महात्मा पूछे लग गे, कोन खाथे भइया तोर भात? ई मंदिर में ते मा, काला मन 4 बजे उठ के वहाँ टिनिन टिनिन घंटी बजाथे, भोग लगाथे, अउ हमर भात ला खाथे, त कइसे खाथे? कथे महाराज, हम पहिली दिन गेन, अउ भात ला धर के गेन, अउ नहाएन खोरेन, अउ भात ला कुढ़ोएन, तब मंतर पढ़बे त प्रसाद बन जथे का गा? कथे हव बेटा, प्रसाद बन जथे। त हमला त मंतर नी आय, त कइसे करे? कथे हमन मन से मंतर पढ़े, न साधु मंतर जानेन, न वेद मंतर जानेन, त का पढ़े? अइसे किहिस त तो लइका पढ़ा बताए लग गे गा। का कहे बेटा? वो साधु कर बताथे वो लइका, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। अइसने कहो महाराज, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। हाँ, तहन कइसे होगे? एक झन आगे, कोन किहिस? राम हरों किहिस। अउ भात ल खाइस अउ चलते चलिस, मोला नइ अगरिस। हाँ, दूसरा दिन ओकर घरवाली लाने रहिस। सीता किहिस, अब्बड़ सुंदर, लक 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 लक, वहाँ लुगरा पहिर रहिथे। से कहा था, हाँ, तहन तीसरा दिन ओकर भाई बहू ल लान डारिस, ओकर भाई लान दिस, ओ लखन लाल कथे, ओकरे संग तो हमन खिबिड़ खाबड़ हो गेन गा, कहा था। काबर? कथे, भात ल ओ मांगिस, तोला कोन बलाय, कहि दे महूँ। अइसे कहा था। साधु अबाक रहि गे, हे भगवान, इही त असली मंतर ए बेटा, जे अंतरात्मा से निकलथे। हमन तो केवल भाते खाए वाला ल पढ़थन रे। राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय। ये तो खाए वाला मंतर ए। अउ ते मंतर पढ़त हस, ते भगवान ल बलाए वाला मंतर ए बेटा। प्रेम से बोल दुर्गा री मैया की जय। हमन पढ़थन मंतर ते अपने खाए बर ए, अउ ते मंतर पढ़त हस ते भगवान ल खवाए बर ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर ले बड़े मंतर अउ दुनिया में नइ रे। अउ तीसरा दिन कथे वा, आठ झन आगे, चार झन ओकर भैया, चार झन ओकर बहिनी मन, वहू मन अब्बड़ सुंदर। मेकअप वेकअप कोई नी करे के जरूरत नइ रिहिसे का। हाँ, आजकल माता मन सब मेकअप करके बिगड़ जात हे, गड़बड़। शहर मन में अउ ज्यादा मिलथे, डोकरी मन मेकअप करथे। हाँ, इहिंचो हावे धमतरी में। काबर हमन रात बिकाल ले एती ले आथन जाथन त देखथन, वो मेन रोड डहार कहाथों भई, एती नहीं। मेन रोड में जाबे त संझाती होथे तहाँ नाम मोट के मन निकलथे। खाना खा लिए कथे, निखई दुखई आधा रात होगे। कइसे? वो डोकरी मन मेकअप करथे, हाँ, भांवर ल काट डारथे, हाँ, देख। हम देखथन तेला कथन, हाँ, भांवर ला, ई फबही ते छोकरी हो छोकरा, अउ एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल ले एला मुड़ देथे, अब मुड़ दिस त मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। अउ एला बनाई ते बनाई, जीनी जुड़ाए हाथ में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। हाँ, ओला लगा के चले जात, उसने ल देखथों त कहि देथों, "घुदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नइ कहत गा मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। कोनो दूसरा ल भा जाय, जोरदार फबे बहिनी, तेकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे वो। कइसे? अब बिरबिट ले कारी हे अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नइ दिखही। अरे फब जाय तेकर नाम मेकअप, त गा, हे नी? ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जी अता मोला तार देना राम। जीते जी अता मोला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। सब ला बताए लग गे, आज सब झन खइन हे। एकरे सेती मोला, हाँ, भूख लागत हे महाराज। महात्मा कथे, "ले बेटा, काली जादा ले।" "नी लेगन, हमर बांटा ल हमन खवाए ठेका नी ले।" त कइसे? "काली सोझ बा एक बोरी दार चाउर दुहूं," किहिस। त एक एक बोरी ल कइसे कर? "2.5 किलो त मोरे गा, बांचही तेला ओमन खाही," कही। "ले भाई, तोर मन से लेके जाबे।" होत बिहनिया एक बोरी चाउर अउ डलिया म आलू, चना, सब सामान का भोजन के जोरिस अउ जोर के निकले लग गे। साधु मन देखिन, "एला कइसे करही भइया?" कथे, "खाही जी, एक एक बोरी।" "त तोर ददा का जात हे, कमात तो हे बिचारा।" लेकिन, अउ लेकिन तब मढ़ा दीस गा दार चाउर ल मउहा रूख के खाल्हे, अउ गइया चरात हे। एमा सोचे लग गे ओ लइका ह, "हे भगवान, आन दिन अउ भोजन ह चुर जाय रहय, तब 12 बजे बलांव, ओ आय, तब ओमन खांय, तहन मैं खांव। अब अभी चुरे नहीं, अब 12 बजे बलाहूं, त रांधत गढ़त ले 2 बज जाही, त भूख में ही मरहूं। तेकर ले आज 10 बजे बलाना हे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। 10 बजे बलाना हे, अउ 10 बजे आही, तब चुरत ले 12 बज जाही, उही समय में भोजन मिल जाही। हाँ, एमन 12 बजे चिल्लाथे कहिके नहात खोरत हे माता मन। राम सरकार मन नहा खोरत माला जाप करत हो, त नाश्ता नहीं बने हे, उहाँ काला खाबे। ये 10 बजे पतरी सील के मढ़ा दिस गा। बोरी के बोरी चौर माढ़े, आलू के आलू कटाए नहीं, कहीं माढ़े। अउ पतरी ल जठाइस अउ शुरू कर दिस लइका 10 बजे। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। पुकारे लगे उर्मिला, नहात रहा सीता जी कथे, "ए उर्मिला, चल, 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 चल," चिल्लात हे। "अई, मैं तो मुड़ी कान नी कोरे।" "मत कोर, खोपा पान।" वो तो तोर मुड़ी कान कोरत ले जुड़ा जाही बहिनी, कुढ़ो दे रथे वो। कुढ़ोथे दाई, अउ जल्दी चिल्ला दी दीदी, कथे, "कतको जुवान होय, खाए से मतलब, चल," से की। अउ राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, श्रुतकीर्ति, मांडवी, उर्मिला, सीता, सबो रेंगिन गा। अउ चले जात रहा त आघू में कोन खड़े होगे? त गा, है नी? हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे हाथों में। सारी राम कथा का सार तुम्हारे हाथों में। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे आँखों में। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे हाथों में। दुनिया भर के सब भक्ति का, दुनिया भर के सब भक्ति का भंडार तुम्हारे आँखों में। हे मारुति, हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे आँखों में। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे हाथों में। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। हनुमान जी महाराज वो गेट में वो खड़े हे, जय हो पवन देव, थोरकन हवा आन देव कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। बजरंग बली खड़े होगे, जय श्री राम, प्रणाम। हाँ प्रभु कथे खुश रह। कहाँ जात हो गा सब झन माई पीला? लखन लाल कथे पिकनिक जात हन। पाली यादव के ओर से द्रव्य दान अर्पण। हाँ, स्वर्गीय रोहित, हाँ, साहू, युवराज, हाँ, बेंद्री अभनपुर के ओर से 200 रुपये द्रव्य दान। अउ सुबोदास, खुशीदास, इकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर हनुमान जी महाराज रोक लिस, कहाँ जात हो? कथे लखन लाल कहे लगे पिकनिक जात हन। सब्बो झन जी? कथे हव। त इहाँ नी रांधे हो? हाँ, हाँ। उहाँ खाबो त इहाँ काला रांध, त मैं काला खाहूँ? जाबे ते चल ना। नौ झन हो गे। चार झन माता, चार झन पिता मन अउ एक झन हनुमान जी। अब ये आँखी मूंदे हे, मेरे राम आइए, एक धार के आँखी उघारे अइसे। कइसे नइ आत रे, जान डारिस का कहे। वो तो रोक दे हनुमान जी ह। फेर मूंदिस, फेर ते तिल उघारिस तब दिखिस गा, हाँ। अउ जइसे अइसे भगवान राम, बाबू, हाँ चल पतरी वतरी। लइका कथे, हाँ, आव, आव, आज खाहूँ कहाथे। आन दारी चुर जा रहा था, बांट दे, तो सूखा दार चौर माढ़े। जइसे तीर में आइस तहन कहे लगे, आज पतरी वतरी कोई रोल नहीं आई, त कइसे? ए सोच बाय दार चौर माढ़े हे, हाँ, रांधो, महूँ ल देव किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। राम सरकार कथे, एकरे सेती 10 बज्जी गाड़ी कूदे हे ददा। आन दिन 12 बजे आन ते चुर जा रहा है तेला खा, अउ 10 बजे बलाए मतलब रांधे लागे। दार चौर माढ़े रांधो, मोला देव किहिस गा। का करे? राम सरकार कहे लगे, देखो आज भगत ला हमला भोजन पवाना हे भाई। अतका दिन ले भगत हमला भोजन करी, आज भगत ला भोजन कराना हे। भरत अउ शत्रुघ्न कथे, ले हमन साग भाजी हमन ये हमन करत हन, है नी? हाँ, अइसे कहि कहत रहा है, ओतकी जुवान वो गदा वाला ल देख डारिस लइका, वो तो नावा हे आज। अउ देखिस त राम सरकार ल कथे, ओह कोन हे जी? कथे, कोन ओ पाछू में गदा धरे ते? अरे उही त बजरंग बली ए। अब बजरंग बली किहिस तहन लइका उठ गे गा, वो कथा सुने रहा। जाग पाँव परी, जय बजरंग बली कहाथे लइका। तिही बजरंग बली गा? कथे, हाँ बेटा। अइसे किहिस, खुश हो गे लइका हा। तिही डोंगरी ल उठा रे, अइसे किहिस गा। कथे, हव गा। त ओतक बर डोंगरी ल काबर उठा दे कहाय ओ लइका। हनुमान जी कथे, यहू लइका बड़ विचित्र हे, प्रश्न पूछत हे, ओतका बर डोंगरी ल काबर उठा दे? कथे, नहीं जी, सजीवन बूटी, त उ जरीच ल धर के नइ आ जाते गा? अतका बर डोंगरी ल उठाए का मतलब? हनुमान जी फंस गे ददा। हनुमान जी कथे, "नहीं जी, उहाँ एके ठन सजीवनी बूटी थोरे रहिस हे, उहाँ त बड़ अकन जड़ी बूटी रहिस हे।" कइसे? अब एके ठन जड़ी ल धर के नान लेतेंव त लखन लाल जीतिस, अउ हमर भारतवर्ष में आयुर्वेद के ज्ञान कइसे होतिस? वैद्यराज मन कई ठन बीमारी के इलाज कइसे करतिस? एकरे सेती वो डोंगरी सुद्धा नान देंव मैं। अइसे, हाँ, ओकरे सेती। अइसे कथे, "हव।" "त ओतका बड़ डोंगरी ल उठा दे गा?" कथे, "हव।" "त जा पथरा नान बे," किहिस गा। हनुमान जी कथे, "काय बर?" "चूल्हा बनाए बर," किहिस। है नी? चूल्हा बनाबे त तो रांधबे, रांधबे त तो खाबे। हनुमान जी कथे, "इही पिकनिक हे जी?" कथे, "त चुरही त तो खाबे जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी कथे, "चूल्हा बनाए के मोर जिम्मेदारी।" बड़े बड़े पथरा लान के चूल्हा बना दिस। शत्रुघ्न कथे, "एमे जतका लकड़ी लानही तेला मैं लानहूं।" भरत महाराज कथे, "ले भइया, मनिहा मन करत हन।" अपन अपन काम में फंस गे। बांच गे तीन झन, राम, लक्ष्मण अउ सीता। राम जी कथे, "रंधई गढ़ई मोर से नी जमे यार।" वो लइका ल कहाथे, भगवान खाए वाला ल जानथे, रांधे कते रांध होही। "रंधई गढ़ई मोर से नी जमे।" लखन लाल ला देखिस, लखन लाल कथे, "रांधे बर रांधथों गा, फेर मोर से चुरचुर हो जाथे," किहिस। "काबर मोर नेत से डारथों, अउ तुमन नी खाहू त फेर मोर रंधई बेकार हे, का मतलब?" सीता कहे लगे राम सरकार ह, "सीता, तिही भोजन बना देते।" सीता मैया कथे, "हम काला बनाबो दई? एक झन चूल्हा बनात हे, वो लकड़ी लानत हे, ये मन अमनिया करत हे, कइसे? अउ हम कामे रांधबो? रांधे के टीन नइ हे, कढ़ाई नइ हे, ते ह कइसे करबे वो?" भगत हे, आज भगत ल भोजन कराना हे, ओतका दिन ले हमन ला अपन भूख रही, हमन ला भोजन करा हे। आज हमर पारी, भगत ला हमन भोजन पराबो। वो तो जगत जननी हे, हाथ ल अइसे करिस दादा सीता मैया ह, एक, दो, तीन, 50 डेमरी के कइसे? अउ देवता मन अइसे करथे, तिहां ले फोकस निकल। मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। अंधियार में एको कनी बरतिस, वो अंजोर में काला दिखे। कइसे? अब अपने अपन टीन आगे, अंधरा मार गे, चौर ओइरात हे, ओरइया नी दिखे, ओइरात हे ते दिखत हे। कढ़ाई, ओ साग भुंजात हे, बड़े जान तेल डबकत हे, ओ पूड़ी बने, बेलइया दिखे नहीं, सल के जाए, फक ले फूल जाए। पूड़ी हा, अउ ओमे सोडा ओडा डारे वाला नहीं। तग अब्बड़ बड़ बरा, तग बड़ बड़, इदतकी बर नहीं, लिटर्री बर। ते जान धमतरी में नाश्ता दे कथे, ये दे लिटर्री। अब 20 रुपया दे कथे, तो ददा के लागत हे न, एक कोंटम नहीं होथे अउ। हाँ, हमर उड़ीसा में जाबे, जगन्नाथ जाबे नहीं, त अइसे गोल वाला बरा, अइसे बीच भोंगरा रथे। हमन तो उही डहर जमाथन, है नी? पतोरा डेम जाबे त बीच भोंगरा, सट ले अंगरी बुलका, चारों डहर खा, खतम कर तमाशा। चार ठन बरा खाबे नी, दिन दिन नी लागे। त गा, उड़ीसा में जगन्नाथ जाबे तब मिलही हो। तब चोखा अँखियाँ हो, चोखा अँखियाँ, चोखा अँखियाँ हो, चोखा अँखियाँ। गुहारी सुनो तो हो, गुहारी सुनो तो हो, नादर बलिया, चोखा अँखियाँ हो, चोखा अँखियाँ, चोखा अँखियाँ हो, चोखा अँखियाँ। तुम तो हो मोरे रामो, दीन्ह अवतारे। तुम तो हो मोरे रामो, दीन्ह अवतारे। सीता को विवाहे, रावण को मारे। सीता को विवाहे, रावण को मारे। मुई का ना दोष गुरु से, मुई का ना दोष गुरु से, या हो चोखा डोला, चोखा अँखियाँ हो, चोखा अँखियाँ। चोखा अँखियाँ हो, चोखा अँखियाँ। चोखा अँखियाँ हो, चोखा अँखियाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे, का करे सीता मैया 56 भोग बनई, नाक में सुगंध परे लग गे लइका के। लइका बइठे हे, पतरी सील डारे हे, लानो न वो भूख लागत हे कि। पतरी माता मन, है नी, इंकरो मन बर बइठारिन, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, यहू मन बइठिन। अब भोजन जइसे माता मन परसत हे, हाँ, लानो सबो ल किसे शुरू करे ल धरिस हे लइका, फेर मंतर पढ़े के, मेरे राम, आहा, ये तो हावे, फेर बांटा हो जाही। वो तो चुरे हे, खाही किस, अउ झड़किस गा। सीता मैया कथे, "रहन बाबू, भगवान ला घलो पोरसन दे, त ओतका दिन ले तुमन खाए हो, त मोला आगरे हो।" अइसे किहिस वो। अतका दिन ले खावंव चल दे, मरे चाहे बांचे के सही। अब आज तो सब झन बर हे, त मोला खान दे ना। राम सरकार कथे, "ले खा बेटा, खा।" अउ खाइस तहान, अउ लान दई किहिस गा। त भगवान खात रहय, तेमे अपन में के एक कांवरा ल ओला दे दिस, "ए ले परसाद।" भगवान के परसादी ना। भाई, एक ठन सीधा म तीन लोक 14 भुवन तृप्त होगे, 60,000 साधु दुर्वासा के द्रौपदी कर पहुंच गे, हमला भोजन करा। ओ भीख मांग के जियत ते मन भोजन करे, 60,000 साधु मन ल। देख, कन्हैया ल याद करिस, मालिक, मोर प्राण ल बचा ले, आज श्राप से हमला बचा ले। कन्हैया आगे, अउ कन्हैया आइस अउ कहे लगे, द्रौपदी, मोला बड़ भूख लागत हे बहिनी, एको कनी कहीं होही दे दे। ओमे जरे म अउ नून डारत हे। वो तो जानत हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। एको कनी कहीं होही, कइसे गोठियाथस कन्हैया? मैं तो ओकरे सेती तोला बनाए हों, तिही मोला तंग करथस। कइसे नहीं होही एको कनी? अइसे कहिके पसिया ल अइसे अलहोरिस नी। एक ठन सीथा रहय, सीथा त हवे दे, इमे पेट भरही कन्हैया? कथे, एक काम कर, तुलसी दल लान अउ ओमे रख दे अउ मोला भोग लगा दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। पाओ, पाओ प्रभु जी, प्रेम प्रसादी पाओ। पाओ, पाओ प्रभु जी, प्रेम प्रसादी पाओ। उत्तर से आओ, दक्षिण से आओ, पूरब से आओ, पश्चिम से आओ। उत्तर से आओ, दक्षिण से आओ, पूरब से आओ, पश्चिम से आओ। दसों दिशा से आवो पवन सुत, प्रेम प्रसादी पाओ। पाओ, पाओ जी, प्रेम प्रसादी पाओ। भगवान ला भोग लगाइस, तीन लोक 14 भुवन तृप्त होगे। वो दुर्वासा मन भात खाबो कहत रहिन, ते नहाय ल गिन ती धाले भाग। ढेकार मारत, जगह नहीं, काला खा। भगवान, वो एक कांवरा दिस नहीं, 2.5 किलो खवैया, वो लइका तृप्त होगे, बस माता जी, बस महापुरान होगे। एला देखत रहय साधु मन, साधु मन देखिन ते आंख से आंसू बरसे, वाह बेटा, तिही असली साधु अस रे, ए हमन सब दाढ़ी बढ़ाए हन ते सब बेकार हे। हे नी? भगवान भाव घुके हे, हमन अतका दिन ले भोग लगाथन, ते हमर हाथ के लइची दाना ल नी खाय। अउ ते आज भगवान, हे नी, भोग लगाय, तोर हाथ से भगवान खाथे, भगवान के हाथ से ते खाथस। तिही असली साधु अस कहि कहिन, अउ लइका के पाँव परत रहय, लइका कथे, मोर का पाँव परथो गा, भगवान के पाँव परो। गुरु गोविंद दोउ खड़े, काके लागूं पांय, बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो बताय। एमे उमर के लिहाज नहीं हे भगवान ला पाय बर। जेकर आत्मा सात्विक हे, हे नी, श्रद्धा अमोघ हे, त भगवान के प्राप्ति हो जाथे। 5 साल के भक्त ध्रुव मिल गे नहीं भगवान। कइसे? बड़े बड़े योगी तपस्वी मन, हव, जनम जनम मुनि यतन कराही, अउ अंत राम फिर आवत नाही। जीवन भर राम राम जपथे ते मरे के जुवार राम नी कहाय, अउ वो लइका 5 साल के भगवान के प्राप्ति कर दिस, त भगवान ल पाय बर उमर के लिहाज नहीं हे। नानचन लइका भगवान ल पा सकथे। ओकर मन में दृढ़ विश्वास हो, भगवान के प्रति आस्था हो, त काबर नहीं मिली? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हाँ? साधु मन हाथ जोड़िन, तोला महंत बनाबो, हम नहीं बनन महंत, हमला इसने भगवान मिल गे, अउ दाढ़ी बढ़ा के का करबो उनकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। भगवान राम कथे, बेटा, अरे तोर तो कोनो नहीं हे जी, जा ना ओकर संग, साधु महात्मा बनबे, जेला भगवान ला प्राप्त करे तेला दिमाग नहीं रही गा। वो लइका कथे, कइसे हमर कोनो नहीं हे? राम सरकार कथे, कोन हे? कथे, हमर भांटो हे ते हे। कोन हरे? कथे, ते हरस कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। राम ला भांटो बना दिस अउ सीता ल दीदी, हमन छत्तीसगढ़ के दीदी अउ भांटो, वो जीजा कथे ते मोर नी सुहा। जे शब्द मरथे नहीं तेला बोल के कइसे करबे? जीजा, जीजा, नी जीए, मरही। तोर बबा नी बनी। मरबो कहिके सबो जनम ले हे ना, ओला झूठा आश्वासन देबे गा। ओला उसने कहाथे, जीजा, जीजा, नी जीए। वो अमर खाक नी आहे तो कहा मरे बर आहे। दीदी अउ भांटो, अब एक ठन अउ गौर करहू तुमन। कइसे? हमर छत्तीसगढ़ी भाषा ना हृदय ल छूथे। हिंदी भले हमर मातृभाषा हे, लेकिन छत्तीसगढ़ी हे। ते हिंदी में बोल, अउ शब्द ल छत्तीसगढ़ी में बोल। हिंदी में बोलबे त खाना खा लिए, अइसे कहि कथे, कोनो ला, खाना खा लिए? हाँ खा लिए, बस खतम। जतकी पूछबे ततकी उत्तर मिलही तोला। खाना खा लिए? कथे, हाँ खा लिए। अउ छत्तीसगढ़ी में उच ला पूछ, खाना खा डारे बहिनी? खा डारे बहिनी, एक कांवरा उपरहा झेले हों कही। अरे त कइसे उपरहा झेल, देख गोठ बाढ़त हे ना छत्तीसगढ़ी में। हिंदी में कबे खाना खा लिए? कथे, हाँ खा लिए, खतम। साग वाग ला थोरे बताही हो। थोरे पूछे हे ते ह, खाना खा लिए कथे, हाँ खा लिए, होगे खतम। अउ छत्तीसगढ़ी में, खा डारे बहिनी, खा बहिनी, एक कांवरा उपरहा झेले हंव। त कइसे उपरहा खा? रखिया बरी मुनगा ए, जमा देंव, तीर देंव कहे। वो हिरदय के बात ल तोला बता दिही जी। ये छत्तीसगढ़ी भाषा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हाँ? कइसे? त दीदी अउ भांटो, ते रोज जीजा कहाथस तेला, एक घांव भांटो कहि देखबे ते। रोज जीजा कहाथस, ए भांटो कहि दे, वो लहुट के आ जाय। काय के रे भांटो? हाँ, रोज कबे आही कही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। त प्रेम ल बनाओ भाई, दुराव मत करो। हव, हमन ये मृत्यु लोक में जनम लेहन ते सब ल मरना हे, अउ मरना हे कहिके सबो जनम लेहन अउ मरबो। ये लोक के नाम मृत्यु लोक हे। इहाँ भगवान आही तेला जाना पड़थे। बोरहा मत रख। जीजा, जीजा, नी जी। बड़े बड़े नी जीस, ओकर बबा ल बाँची हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हे नी? भांटो, हाँ, भांटो किही तब तो सीता मैया पोटार डारिस ओला, भइया, हाँ, मइके किरा कुकुर नोहय। हाँ, दाई मन किरा जा रही कुकुर नहीं, तेला चिंदार। हमन मइके के, किरा गे हे बहिनी कहात हे। किरा कुकुर बर ओतका प्रेम हे, तब बहिनी दीदी कहात हे। हाँ, अब ये रिश्ता अतका सुंदर रिश्ता हे, ते अनजान परदेस जगह चल दे जी, तोर कोई जान पहचान नहीं। हाँ, अब ते दीदी कहि दे, कोनो ला, एक गिलास पानी देबे का दीदी? अइसे कबे नहीं। आ भइया बइठ, बइठ, कोन गाँव रथस? मैं अब्बड़ दूर रथों, अब्बड़ दूर ले आए। खाना वाना नहीं खाए? ले, मैं चाय बनात हूँ, नित नाश्ता कर ले कहि। ते दीदी कहि के देख, कइसे? अउ दूसरा रिश्ता कबे तो भका भक दे दिही तो। हाँ? कोनो गाँव जा, तोला कोनो जानत नहीं हे, हे नी? ये भौजी कथे भका भक दिही। कथे तोर भइया घरवाली दोकहा भौजी कथस, हमला जानन नहीं, तानन नहीं तेला। अउ दीदी कहि दे, दीदी कबे तेला कोनो इनकार करही? कइसे? वो कतको उम्र के हो जी, वो छोटे होय, बड़े होय, एक गिलास पानी देबे का दीदी कबे नहीं, खुश हो जाही वो। हाँसत ले तोर बर पानी नहीं निकालही त कबे। कइसे? मार खाना हे भौजी का। तमाशा गोठियात हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। ये सब बात हे, त रिश्ता, हे नी, ये प्रेम ला उद्गार करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हाँ। भैया मेरे राखी के बंधन को निभाना। कथन नहीं? काय बर, सलवार सूट पाए बर? आजकल उसने हो, राखी बांधत रही, बांधे नहीं हे, त का देबे कहात रही। या, उसने रिश्ता हे वो। कइसे? अइसन नहीं। भाई, भाई बहिनी के प्रेम हे, वो कलाई में हाथ बांधत हे जीवन भर, तोर इज्जत मर्यादा रखे बर वो हाथ अग्रसर रही। हाँ, ओकरे बर बांध। अउ सलवार सूट दे दे के उसने घूसखारी खा खा के बांधबे नहीं त खतम हो जाथे प्रेम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। साल भर के प्रेम हे, कम से कम भाई हे तोर, जेकर भाई नहीं हे तेला पूछ जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। जेकर बहिनी नहीं हे तेला पूछ, ओला कतका दुख होथे तेला। कइसे? हाँ, त वो रिश्ता ल कायम रखो भाई, कहीं चीज ल दिहीच कहि के लालच में नहीं बांधना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। भइया किही तब तो पोटार के रोए लग गे, प्रेम बन गे। साधु मन कथे, "या, ये तो भांटो बन गे भइया, अउ काला हमर घर जाही।" कहाँ रबे ता कहात? कहाँ रबो? तुँहर घर रबो जी, अउ कहाँ रबो? देख, वो लइका घर ले निकाल दे रहिन परिवार मन, ते कहाँ चल दिस? भगवान करा, भगवान से नाता जुड़ गे, दीदी अउ भांटो के, हे नी? अउ राम सरकार के घर में अयोध्यापुरी में निवास हो गे वो लइका के। चौपाई में का सुने रहिसे? उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना जगत सब सपना। ये जगत सपना हे, केवल भगवान अपना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।